मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ गृह मंत्री ताम्रध्वज साहू हरेली तिहार बर प्रदेशवासी मन ला दीन बधाई। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह काली मनाए जाने वाला हरेली तिहार के प्रदेशवासी मन ला बधाई अउ शुभकामना दे हवय। मुख्यमंत्री अउ गृह मंत्री ह किहिन हे कि हरेली अमावस के दिन मनाए जाने वाला हरेली तिहार छत्तीसगढ़ के जनजीवन के बहुत बड़े क्षेत्र में मनाए जाथे। एखर असर पूरा प्रदेश में देखे जाथे, काबर कि हरेली के दिन किसान भाई मन अपन नांगर अउ कृषि औजार के पूजा करथे, संगे संग पेड़ पौधा के रक्षा के संकल्प घलो लेथे। इही बात ला ध्यान में रखत छत्तीसगढ़ सरकार ह आज ले 3 बछर पहिली 20 जुलाई 2020 के गोधन न्याय योजना अउ गौ न्याय योजना ला आजे के दिन शुरू करे रिहिस हे। मुख्यमंत्री के कहना हे कि हरेली तिहार छत्तीसगढ़ के ग्रामीण परिवेश ले जुड़े हुए हे। ए दिन गेड़ी चघे के भी खास महत्व होथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।